अब के बात भली रे दिन पाधरा, पेंड में पाका बोर, घर भींडळ घोड़ा जीणे, पछे लाडू मारे चोर। बातां संदा मामला, दरिया में संदा फेर, नंदियां बहमता वाली, पछे घर हर फौजां घेर। अब रामसा उज्जैन नगरी शहर रे मांई राजा भोज राज करण ढूक गया है। बावो तरसे खान, तेवो तरसे अमराव, और काली पीली जाजमा रा काळजा काढण ढूक गया है। दरबार रे राज कचेड़ी और जिण जगह 12 बाजे और भगवान री मेहरबानी। अब उज्जैन नगरी शहर रे मांई एक सेठ रहता पूनमचंद जी नाम। वाह साहब। अब सेठां रे जको लड़की और बेटे री बहू, वाह साहब। बे आपसरी में चौपड़ पासा खेलणा हरू कर दीना है। पुरानी रमत है और खेल पुरानो है, जको चौपड़ है, पासा है, सब बहुत ज्यादा खेलता। हाँ सा, रमता। अब ये चौपड़ पासा खेले, उण टेम रे मांई बे आपसरी में हथाई करे। वाह। और अड़नू भगवान रो समाजोग हुयो और राजा साहब कना कर रस्ते रस्ते बेवे। बेवे है। बे वातावरण करे कि भाई नर बड़ो के नारी। ना, नर बड़ो के नारी। जणा अब बा भोजाई बोले के नणंद, सबूं बड़ो वे नर। वाह। नारी रो कोई बड़ो वे कोई नहीं। नर बड़ो वे और नर री होड़ नारी करे कोई नहीं। जेड़े बा नणंद बोले सेठ री लड़की के भोजाई, सबूं बड़ी वे नारी। नारी। नर बड़ो वे कोई नहीं। बा बात राजा भोज सुण लीनी है। राजा साहब मन में ज्ञान करियो, देखो, और ए घर में बैठी बातां करे। तो के नारी बड़ी और नर रो कीं बड़ो ही है। कोई नहीं। आज राजा आपां भोज हां और दुनिया रे मांई आपणो शासन चले। चले। अपणे अलावा कोई कानून नी चले कोई। नहीं। जिण जगह कहवे के भाई नारी बड़ी वे और कोई दिन एड़ो आए तो पूछां नारी बड़ी कीकर है। अब यूं करता 2-4 दिन हुया, 5-10 दिन बीत गया और आखा तीज री टेम आई। और स्त्री रे वास्ते बड़ो मोटो त्योहार वे। हाँ, सबसे मोटो है। और एक सावणी तीज। अब ये सावणी तीज रा हींडा हींडने वास्ते तलाव री पाळ माथे जावे। जावे। कने एक मिंदर, उण टेम रे मांई राजा साहब मिंदर में बैठा पूजा करे। करे। और अड़ने पाखती ऊभी बातां करे है। चार कन्या और चारां री अलग अलग बाणी। हाँ सा। अबे हींडा हींडन तो आयगी। आयगी। जणा उण टेम रे मांई बात करे, पहली बाई बोले कि भाई म्हारो तो ब्याह हुवे ही। हाँ सा। महादेव जी हूँ अरदास करे, हे भगवान, महादेव जी और शिव पार्वती जी बेन आगे अरदास करे कि मेरे जको ब्याह हो जाई, मेरे अच्छो पति मिले, तो मैं भी पति री अच्छी सेवा करूं। भगवान समान मानूं। बस साहब। और स्त्री रे वास्ते पति एक भगवान समान है साहब। दूसरोड़ी बोले कि मैं पति री भी सेवा करूं और सासू और ससुर री सेवा करूं। बे भी अपणे माता पिता समान वे। हाँ सर। भाई घर रा माता पिता है, बे तो अपणी पालन पोषण करे। करे। बच्ची ने जलमे उण दिन हूँ ले 18-20 साल री वे जित्ती बीने खाली एक पालन पोषण माता पिता री विया करे। विया करे। और बच्ची रो जीवन है वो एक आपरो सासरा में पूरो हेवे है। तो के भाई म्हारे माता पिता री मैं 20 साल ताईं बठे गांव में सेवा कर दी। वाह। और अब मेरो ब्याह वे, मेरो अच्छो घर मिल जाई, मैं पति और माता सासू ससुर दोनों री सेवा। हाँ, सासू ससुर री। बहुत ही समझदारी री बात करी। बढ़िया। राजा साहब बे बातां हुणे। वाह साहब। तीसरोड़ी बोले कि भाई मैं सासू और ससुर री, पति री, सब री सेवा करूं। वाह। और घर में जको गौ माता वे, हाँ सर। तो भी गौ माता री, धन पशु री सेवा है सर। आयो गयो आय बीनी भी मैं सेवा करूं। पण कदे भी मैं आ नहीं केवाड़ूं कि भाई आ बीनणी आई है और कदी आपणे ओढ़ो दे दियो या कदी कोई काम नहीं करियो, हाँ सर। एड़ो कदी मैं केवाड़ूं कोई नहीं। चौथे नंबर और बा सेठां री लड़की। हाँ सर। जको पहली कह्यो नी कि भाई नारी बड़ी। हाँ। और बहुत ही बुद्धिजीवी बा, बड़ी होशियार। वाह। बा चौथे नंबर में बा बोले। बा देन बोली कि थे तो इण हिसाब हूँ करो और म्हारो ब्याह हुवे ही, प्रथम में तो मैं परणीजूं कोनी। वाह। और जे परणी जाऊं तो मेरे पति ने दिन में दो बार तीन बार कान पकड़ाऊं, हार मनाय देहूं। कोई चीज हूँ मैं बिने जीतण दूं कोई नहीं। जीत मेरी रही, पण पति री जीत मैं कदे ही। हाँ, कदे ही नहीं होण दूं। अब उण टेम रे मांई बे चारूं चार बात करी, राजा साहब ने भारी रीस आई गई है। राजा साहब ने रीस आई रे कि आ तो नर नांव ने कीं गिणे ही कोई नहीं। राजा साहब अठी उठी मतलब घुमाई कर परा'र पाछा गढ़ में गया। गया। और सुबह दिन उगता पाण कचेड़ी जुड़ गई है। तो दरबार रे कचेड़ी रे मांई खान प्रधान दूजा सब बस्ती रा गांव रा मुखिया हुता, बे सब बठे कोट में पधार गया है। अब उण टेम रे मांई कचेड़ी में पूगा है और उण टेम में दरबार पूछताछ करे। करे। राजा भोज पूछे, भाई इण हिसाब री एक बाई है। वाह। और बा किणकी बेटी है सा? देन बोलियो, सेठ पूनम चंद जी री बेटी है सा। तो पूनम चंद जी री बा लड़की है। तो बुलाओ पूनम चंद जी ने। हाँ सा। अब पूनम चंद जी रे आरंभ कानो लागोड़ो, मिलां, फैक्ट्रियां, दुकानां, दूजी कोई चीज री कमी कोई नहीं। सेठ जी रे वास्ते और बुलावो, आगे कामदार हो राख्योड़ो, बिने कियो जा भी बुलान लाओ। वो कामदार जावतो ही देन बोले, सेठां, आपने आज राजा साहब बुलावे। बुलावे। राजा साहब रो नाम लेता पाण हेठां रो पेट करे गळ पड़ियोड़ो मतीरो करे। बस सब। सेठ जी कियो रे आपां तो एड़ो कोई फर्क ही राख्यो कोई नहीं। तोला चोखा और हर चीज रे मांई आपां किणी गलत देवां कोई नहीं। पण दरबार बुलावे जठूं आपणी कोई न कोई कमी रह गई है। अब सेठां ने धूजणी पड़गी। और कमीज पहरे, उण टेम रे मांई पोतियो पहरे, तो पोतिया रा आंटा गळा में आय गया है। सेठ जी वे डरता डरता और घरूं रवाने होया है। कितो ही वे तो भय तो लागे। है सा। दरबार री कचेड़ी जावे, आगे आम सभा बैठी। वाह। और सेठ जी जान रामा सामा करिया है। रामा सामा करता पाण और दरबार बाने आगे बुलाया। बुलाया। बुलान देन बोलियो, बोलो सेठां, आपरे बच्चा बच्ची किता है? हाँ सा। सेठ जी घर की बात बताई। बताई। कि भाई इतना लड़का है और एक म्हारे घर में बाई है। म्हारे एक ही पुत्री है। वाह साहब। तो बाई रो रिश्तो, तो म्हारे रिश्तो कठी करियो कोई नहीं। अब उण टेम रे मांई सेठ देन बोलियो, रिश्तो करां के बराबरियो वे और जठे अपण लायक घर वे उठे रिश्तो वे, बाकी तो रिश्तो एकदम संबंध बैठे कोई नहीं। दरबार राजा भोज बोले कि सुणो सेठां, आपरी बाई है, बा म्हारे हाथे थे परणाय देवो। राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रे ऊपर साम बे थोड़ी पाळे परीत। हेठ मन में ज्ञान करियो, कठे राजा री रेवाड़ी और कठे अपणो रहणी सहणी। वाह। अपणी बच्ची ने दरबार खुद मांगे। ओहो, मोटा भाग। भाग भला ज्यां घरे संत पधारे, अच्छा अपणा भाग्य। हाँ सा। जको अपणी बाईसा रे हाथे ब्याव करे। चलो ब्याव तो कांई ठा परणाय देवां। हाँ सा। पण समाज आला आपणे समाज हूं टाळ देही। पहलो काम तो आपां यूं करां, दरबार ने कह दां कि भाई म्हारा समाज रा मुखी है। हाँ सा। बेने आप बुलाओ और बुलान बेन कनूं पूछ लो और बे हाँ भरी तो मैं परणाय। हाँ सा। सेठ जी हाथ जोड़न देन बोलियो, हुकम दरबार, घणी खम्मा। और अच्छा म्हारा भाग्य है जणा आप म्हारे बच्ची रे हाथे ब्याव करो। पण आप यूं करो, आपने थोड़ी तकलीफ पड़ी, म्हारी समाज रा है इत्ता आदमी है, मुखी है। हाँ, मुखी, मुखी। और बेने आप बुलाओ, बुलान बेने पूछ लो तो म्हारी कोई ना है कोई नहीं। दरबार रे आगे मतलब ऑर्डर में काम चलतो। हाँ सा। हाजरिया ने कहता ही फट हर गांव रे में जको मुखी मुखी हो सेठ हो, बी सेठ ने बुलाय लीना है। अब सेठ जी भेळा हुया, कालका चंद, खोपरा चंद, और पूनम चंद जी, हीरालाल जी, जंवरीमल जी, किरोड़ी चंद जी, अब ये सब सेठ भेळा होया है। इकट्ठा हुया दरबार रे कचेड़ी में, सब हाथ जोड़ियोड़ा बैठा, हुकम दरबार, आज म्हाने आप याद क्यों करिया? दरबार बोले कि भाई याद इण वास्ते करिया, आ जको पूनम चंद जी री बच्ची है। हाँ। और इणरो आज म्हारे रिश्तो म्हारे हाथे वे। वाह साहब। आपरी कांई सहमति है, वा आप म्हाने कहे देवो। राजा भोज फुरमावे और किणी हिम्मत है जको राजा ने अवोड़ो देवे। अगर अवोड़ो देवे तो दरबार जीभ काट ले। वाह साहब। हूली फांसी चढ़ाई। हाँ सा, सजा दे दे। सब सेठ बैठ बैठा एक दूजा रे हामी देख अन then बोलियो कि अब आपां तो डालो गळा में लांखो नहीं। सेठ पूनम चंद होशियार, जको डालो समाज रे गळा में गाथ दीनो है। समाज आला होशियार, बे देन बोलियो रे आपणे के करणो है? हाँ। सेठ तो एक पीढ़ी ऊपर चढ़े। वाह। आपणे समाज रो अच्छो लागे। हाँ सा। और आपां ही दो दिन जीमण जीमां। है देन बोलियो, हुकम दरबार, आपने बच्ची परणावे, हाँ, तो म्हे घणा खुशी हां। वाह। हमेशा पेड़ी ऊपर चढ़े जे तो होच को नहीं। अब उण टेम रे मांई सोना रूपा रा नारियल लाई और दरबार ने नारियल पकड़ा दीना है। अब गाजा बाजा और ढोल नगारा बाजे और दरबार रे वा जान चढ़ान बीरू गया है। राजा साहब ने जको निर्णय लेणो। हाँ सर। अब ब्याव री कोई जरूरत नहीं। वाह। पण क्योंकि मैं कह्यो कि नर बड़ी कि नारी। नारी, इण कारण। और पछे कह्यो कि मैं मेरो पति है, बिने मैं दिन में दो बार, तीन बार कान पकड़ाऊं और गलतियां बिने माफ करा। हाँ सर। तो राजा तो खुद बुद्धिजीवी है। वाह। अब बरात ले परा राजा साहब भी रिया तो राजा री बरात में जान कम क्यों? हाँ सर। गांव बस्ती रा मुखिया मुखिया कम कम 100, 200, 300 आदमी भेळा हो गया है। अब साथे बरात रे मांई रवाने हो गया। बैठा हेठां रे घरे आगे पइया री कोई कमी नी। वाह। सेठ ही मतलब अच्छो करोड़पति। हाँ सर। आछी साधन संपत्ति, आछी बहुत सेवा चालू कर दीनी है। अब जान बिण जगह पुगी दरबार, और उठे बींद बणियोड़ा। वाह। बाई जी ने दरबार हाथे ब्याव कर दीनो है। बाई रे मन में जची कि आपणे जको लिखियोड़ो कर्मा में, हाँ, वो तो भगवान आपणे पति दे दीनो है। पण पति एड़ो मिलियो है जको वो तो एक राजा। वाह। और कद आपणा आली बात हाची होणी हरे को नहीं। लड़की बहुत ही होशियार ही। हाँ सर। बाकी देखो हम भगवान करी जी। अब अच्छी तरह ब्याव तो कर दियो, जान रो डेरो एक पाड़े दिरा दीनो है। सेठां रे घर में खाणा री कमी नी। वाह। बढ़िया प्योर देसी घी। हाँ सर। देसी घी रा आइटम बणा जिमावणा चालू कर दीना है। सेठ जी देन बोलिया, भाई हमें यूं है कि जान ने एक महीनो मैं रोक। ओहो, एक महीनो? एक महीनो। वाह। एक दिन ही बहुत दोरो रखीजे। दोरो है सर। जठे सेठ जी रे कने माया री कमी नी और धान भंडार भरिया। हाँ सर। और घी मूणा भरियोड़ी पड़ी। वाह। सेठ देन बोलिया, आप चिंता ही मत करो, एक महीना तक मैं आप सबां री सेवा करूं। हाँ। और मेरे बच्ची लाडकी है और एक महीनो आपने तू विदा कर देवां। जानिया तो घणा राजी हुआ। हाँ। तो बींद बींदणी हूँ राजी और जानियो जीमणो। जीमणो राजी। पहली बूढ़िया कठी अकरो जीमणो तो। हाँ सा। ब्याव सावक एडो हो जातो। हाँ। बिना बुलाया 4 कोस जाता। रहता। 4 कोस जार इण हिसाब री खलखली देता। जको बे कहता 10 दिन ही आपणे बा मतलब तिरनी उतरती को नहीं। एक दिन रो जीम्योड़ो 10 दिन वो काम अच्छो करतो। वाह। अब उण टेम रे मांई जानिया तो दरबार हुंकारो नी भरे बिन पहली जानिया पहली कह दियो सा महीनो मैं तो रुक जावां। दरबार कियो रे जानिया हुंकारो भर लियो। और एक महीनो आपां तो रुकीजे कोई नहीं। दरबार देन बोलियो, देखो सेठां, अब बरात है, जान तो अठे रुके। हाँ। और म्हारूं एक महीनो अठे रहीजे कोनी। रोजीना रो आप रे अठे मैं ड्यूटी लगाऊं। वाह। मने गढ़ में जाणो पड़ी। हजारों काम है। हाँ सा। और बैठा पार पड़े कोई नहीं। और ए जानी है जो जानी छो बैठा। वाह। जानी कियो, हुकम दरबार, आप भली पधारो। हाँ सा। आपरे जाण में मैं कमी रखां कोई नहीं। दरबार तो पाछा गढ़ हामी जाता रिया और जानियां रे नितरो देसी घी रा भोजन। हाँ, तरह तरह रो भोजन। तरह तरह। हाँ सा। अब वे जानी भोजन जीमे अर देवे खलखलियां, देवे फड़फड़ी, वाह। देवे धूणी, हाँ सा। हिरक हिरक पाछा, हाँ। गुड़ गुड़ आडा, वाह। बाई बाई लातां और पेट कर ले बे फटबोल। बस सब। रोजीना रा राम साहब बे भोजन ही भोजन जीमे। तो मीठो है, घी है, नी जीम्योड़ो एक दो टाइम तो जीम लेवे। हाँ सा। पण रोजीना भोजन कोई भावे को नी भावे। अब भोजन भावे नी, 10-15 दिन हुया, ए हगळे हुया आगा पाछा। वाह। ए देन बोलियो, हमें मामलो बैठे को नहीं। रोजीना रा हीरा जिमावे। हाँ, मीठो मीठो। अर भूनवी लापी जिमावे। हाँ सा। अब बात मुंडे आई गई है। ए देन बोलियो रे, घरे काम है, नी वेता तो हमें हलां। हाँ। सेठां रे काई योग वो सब एक मेन बाड़ो बण्योड़ो, आगे दो चार गेट माथे राख्योड़ा छत्री। वाह। कामदार। हाँ सा। के भाई कोई आदमी बारे नी जाणो। ओहो। एक महीनो तक मैं इने लंगर बढ़िया अच्छा जिमाऊं। वाह। और महीना आले दिन अठूं भीर कर देवां। बे 5-10 एक हुया भेळा, ए कियो नी वे तो आपां अठूं निकळ जावां। बे गेट रे कने जावे और जावता पाण बे आडा फिर जावे है। हुणो भाई, के दिगन विचार करियो? हाँ। के सा म्हे पाछा घरे जावां। वाह। क्यों? कोई देन बोलियो म्हारे काम है, दूसरो देन बोलियो मेरे ही काम है। हाँ। तो नहीं, एक महीने री आपरे जवाबदारी है। हाँ सर। महीनों तक आगे पाछे वाला को नहीं। जे आगा पाछा होगा तो आ तेल हूँ पायोड़ी हामी छड़ी पड़ी। वाह। और कने पड़ी आ तरवार। वाह। हौल नहीं मानिया तो कने पड़ी बंदूक। ओहो। और जिमणियो ठाव फोड़ देवां। हगळा रे पेट करे, गलपड़ियोड़ा मती रा करे। हाँ, डर चीज भूंडी बस। ए कियो रे, आपां तो गलत फंस गया। ए बिन जग्या एक महीनो रिया। ओहो। महीना आला दिन रोजीना दरबार आवे, दरबार आन पाछा जावे। दरबार आगे बे बात करी, देन बोलियो, दरबार, हमें इन बरात ने भीर करो कनी। हाँ सर। हेठां ने घर में कमी है नी। और सेठ जी गुड़को ही खाऊं देखो ये। नहीं। दरबार के पर नित्य दान जीमणो कोड है। हाँ। और जीमो है के जीमां, मैं तो जीम लिया धप्पो। धप्पो। हमें हेठां दरबार म्हारे घरे काम है और म्हारूं रुकीजे को नहीं। अब उण टेम रे मांई महीनो हुयो, महीनो होता पाण अच्छी तरह मतलब डंग राख्यो दे परोन वो सेठ बने दरबार ने बच्ची ने बाहर रवानी कर दीनी है। बच्ची ने सीख दी। और अड़ने जित्ता बराती हा, बेने जड़ टेम हो बिण आधार माथे सबां ने जानियां ने आपरे दे देन बठूं भीर कर दीना है। दरबार गया महल में और जावता पाण बी सेठ री लड़की रे वास्ते एक अलग महल बिण मांई ले जान इने बंद कर दीनी है। एक थंबियो महल। एक थंबियो। एक पहाड़ एड़ो महल बनायो, जिण जगह बिने खाणा रो, पीणा रो, पाणी री, दूजी सब सुविधा कर दी। हाँ सर। कोई आदमी बठे जावण री कोई जरूरत को नहीं, निसणी बनाई दी। एड़ो एक सिस्टम वो बना तैयार करियो है। लड़की मन में ज्ञान करियो रे, आपणी तो मौत आई गई। दरबार सुबह री टेम में बी कने गया। जणा हाथ जोड़िया, घणी खमा उज्जैनपत राजा भोज ने। वाह। और राजा साहब ने घणी घणी खमा। हाँ सर। राजा साहब कियो, खमा तो ठीक है, पण आप जको शब्द कह्यो, वो शब्द कांई हो? थे थारी भोजाई आपसरी में चौपड़ खेलता जणा। हाँ सर। लड़की ने ठा पड़ गई रे, बिण दोरी आपणा तो ब्याह हो होयो है। आ देन सा मैं म्हारे जबान हूँ कह्यो कि भाई नारी बड़ी। वाह। बा पूछ्यो कि नर बड़ो कि नारी? नारी। जण मैं कह दियो नारी बड़ी है, नर रो बड़ो की को नहीं। दरबार देन बोलियो कि नारी बड़ी है, जण मैं आपने अठे बांध दी। वाह। और जिण दिन हार मानो, उण दिन बड़े भगवान आगे देखी जाए के वे न के नी वे। हाँ। और जिते हार नी मारो, जिते आपणे अठे ही रहणो पड़ी। अब उण टेम रे मांई बा लड़की बिण जग्या सेठ री लड़की ने छोड़ दी। वाह। और दरबार आपरा गढ़ में पाछा पधार गया है। दरबारगढ़ में पधारगा, सेठ री लड़की भगवान री माला फेरे। फेरे। और बैठ बैठ दिमाग में वातावरण सोचे। हाँ सा। आ कियो रे उत्तर तो आपणे राजा ने देणो पड़ी। चाहे राजा वो, चाहे महाराजा वो। हाँ सा। और लड़की रो काळजो 1.25 किलो रो, डरती बा ही को नहीं। अरे पहली जको गांव होता, शहर होता, जठे राजा री राजधानी होती, हाँ सा। उठे पहली आवता लखी बणजारा। ओहो, लखी बणजारा। लखी बणजारा आवता, हीरा रा पन्ना रा बे व्यापार करता। करता। अड़ने वो दरी दरी नगारो बाजियो। वाह। और लखी बणजारो बी महल रे किनारे कने आर विराजमान हो गयो है। तंबू ताणिया। हाँ सा। आ ऊपरले पहाड़े महल रे मांई बैठी। वाह। अर ऊपरों हेलो पाड़ियो। देन बोलियो रे लखी बणजारा लखी। हाँ सा। बणजारो हामी देखियो। ओहो। ऊपर वा सेठ री लड़की, राजा री राणी बणियोड़ी। वाह। रूप री महाभारत। हाँ सा। देखता पाण लखी बणजारा रो बाको फाट गयो है। हाथ जोड़ देन बोलियो, हुकम फुरमाओ। तो तू धर्म रो भाई है। वाह। और थारे दरबार रे धर्मेलो है। हाँ सा। तू धर्म रो भाई है, एक बारो थने कहणो करणो पड़ी। के करां के जठे तू बैठो है, हाँ। उठूं एक साइड रे मांई तंबू एक दूसरो अलग ताण दे। वाह। बी जगह खुदाई कर और एक सुरंग बणावणी। ओहो, हुरंग। बुआरो। वाह। और ठेठ मारे महल ताईं ऊपर पूगणी चाहिए। पूगणी चाहिए। और देन बोलियो, सा बणवा दूं। तो आप फटाफट फुर्ती कर और मेरे मतलब रात री टाइम खुदाई करता करता ठेठ सुरंग मारे कने आवणी चाहिए। अब वो लखी बणजारो, बिना हाथे मतलब कामदार घणा ही है। हाँ सा। और वो ऑर्डर दे दियो है। रात री टाइम बा खुदाई करे। वाह। खुदाई कर बे गाडा वे गाडा रे माथे रेतो ले और गांव रे ठेठ बारे नाख दीना है। अब वो महल हो, बी महल रे कने ले जा और बा सुरंग रो मुंडो महल रे कने भिड़ा दीनो है। जठे बारी वो गेट, बी गेट रे कनूं ही मतलब बिन सुरंग रे मांई जाईजे। वाह। अब वा सुरंग ठेठ बी महल में पुगाई दी। हाँ सा। महल में पुगावता पाण फट बिन जगह वो आयो। वाह। आवता पाण देन लियो धर्म रो भाई है। वाह सब। और धन्यवाद तेरी मात पिता ने, और तू मेरी हेल्प जोरदार करी है। आ सेठ री लड़की बिना आगे बोले कि हुण भाई, एक बात तने और बताऊं। वाह। तो एक बात तने भले कहूं और बी बात रो तने कहणो करणो पड़ी। तो के जको आप कहो जको मने मंजूर है। वाह। अब उण टेम रे मांई देन बोली के हुण भाई बणजारा। वाह। काले जको दरबार री सभा है, तू थारे तंबू में राख लेजो। तो तेरे तंबू में सभा राखणी। वाह। और मेरे बारे में कोई पर्ची ये पूछे तो बताजे मती। ओ कियो सा हुकम, आप कहो ज्यूं करूं, और मैं आपरो पर्ची बताऊं को नहीं। लखी बिणजारो पाछो भी सुरंग सुरंग पाछो आपरे तंबू में पधार गया है। लखी मन में विचार करियो रे, हमें आपणी तो मौत आई। क्योंकि कोई दिन ही जे दरबार आपणे महल में देख लिया, हाँ सा। तो अपणा शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर देही। क्यों जनानी महल, और ई महल में आपणो उठे प्रवेश होणो अच्छो है को नहीं, डर रो डर रहे। डर रहे पूरो। और अब उण टेम रे मांई लखी बिणजारो दूसरे दिन दरबार रे कचेड़ी पूग गया है। दरबार रे कचेड़ी जावे और घणी खमा बोले। दरबार कियो, आओ लखी, आओ लखी, आओ लखी बिणजारा। वाह। दिन 2-3 दिन होगा भाई, अर तू आयो को नहीं। और देन बोलियो, बाबजी, मेरे थोड़ी तबीयत पाणी नरम हो गई है। पहलो सुख निरोगी काया। हाँ सा। शरीर सुखी वे जण दूजो काम सब दिखे, और शरीर सुखी नी वे जण कीं दीखे को नहीं। जको थोड़ी मिस्टेक होगी राजा साहब, इण वास्ते आईजियो कोनी, पण अब आपने म्हारी अर्ज आ ईज है, आप रोजीना अठे कचेड़ी में हत्या करो। हाँ सा। और आज आपने म्हारे वठे पधारणो पड़ी। मैं अच्छी मतलब सभा करूं। हाँ सा। अच्छो खर्चो करूं, तो आप और जरूर वठे म्हारे पधार जाओ। राजा साहब कियो, कोई बात कोनी, मैं आपरे बाग में आ जाऊं। हाँ, तंबू में। अब उण टेम रे में लखी देन बोलियो, मैं बढ़िया कोठे सही अमल लायो। वाह। और आछी मैं सभा रे मांय कर। हाँ, मन में कोड है। मन में कोड। वाह। अब लखी बिणजारो आपरे बाग में तंबू ताणियोड़ा में आछी चांदणी जाजमा बिछाई दीनी है। अब दरबार पधारिया, हाथे 25-25 सिरदार और बा रेवाण हथाई जुड़ गई है। अब अमल काढ़े केसर कसुमर। वाह। अब गलनी मुंह अमल रा टिपका पड़े है। अमल थूं दमादियो, सैण जी संदो सैण, थां बिना घड़िया ना आवड़े, पछे बिलखा लागे नैण। गढ़ डावण गोळा गिलण, हाथियां देण अमल, ताप पड़े तलवार री, तू बेगो आजे मिंत अमल। अमल। अमल आरोड़ी चारोड़ी चिटक, मिलियां पहला माधवा, पछे गलियां तणा गटक। गटक। इण हिसाब रा अमल रा घोटणा हरू कर दीना है। अब अमल हथाली रे मांई ले और लखी मतलब अमल दरबार ने देणो स्टार्ट करियो है। अमल दरबार रे हामी हथाली में हाथ ने हामी करे और दरबार बा हथाली में अमल लेवण ने देखे और जिते बा राणी हगई पहला पौध ब्याव करियो और बा पैरणे माथे बा तीवळ पोशाक। वाह। बा पैरियोड़ी जरी, वाह, जरी रा थान। हाँ। और राणी सामले पाड़े आन ऊभी रह गया है। जको सेठ री लड़की। हाँ सा। बा सामले पाड़े आन ऊभी रही और अड़ने वा लखी बिणजारो हथाली में अमल घालियोड़ो दरबार ने देवे। वाह। और दरबार हामी देखता पाण विचार करियो रे बेटो, आ तो आपणे सेम राणी याद आई। ओहो, सुरता पड़ी। बाई तो है पोशाक और ध्यान करे, विचार मन में करियो रे के बेटो सेम राणी टाइप की कराई। ओहो। राजा साहब वो अमल लेणो बंद कर दीनो है। देन बोलियो लखी, 2 मिनट अब एक मैं पाछो गढ़ में जान आऊं। राजा साहब रे बड़ो भारी मोटो मांई अफसोस हो गयो है। के राणी तो है महल में। हाँ। और आ अठे तंबू में। सीधा मतलब दरबार चढ़िया घोड़े। वाह। घोड़े चढ़ परान बठूं रवाने होया है। तो घोड़ो तो रस्ते पे वे। वाह। और राणी काई करियो भी सुरंग सुरंग सीधी री सीधी आपरी महल में जाती। हाँ, राजा निकले बिण टेम बा सुरंग सुरंग बड़ गई। बा महल रे मांई जावे और महल रे मांई जावता पाण और आगले पाड़े बा जको पोशाक ही बा तो चेंज कर दीनी है। दूसरी पोशाक पैर राणी सा हूता सणक सणक नींद लेवे। ओहो। दरबार घोड़ा ने अगाड़ी पछाड़ी दिराई और सीधा महल के ऊपर जावे। वाह। और मांयले पाड़ जान देखे तो राणी बा नींद। निंद्रा रे मांय। दरबार कियो रे आ केड़ी बात? आपां बीं जगह गया और बाग रे मांई, और बाग रे मांई बे लखी बिणजारो अमल देतो और हामी सेम राणी आळ टाइप दीख गई। कोई आंख्यां रे आडा झबलका पड़े। हाँ, काई बात? कारण काई है? राणी सा तो अठे हूता पोड़िया। ओहो, नींद में। नींद में हूता है। अब उण टेम रे मांई दुबारे राजा साहब महल हूं नीचा उतर परा और लखी रे पाछा बाग में जावे है। अड़ने राणी साहब फट भी सुरुंग सुरुंग बारले पाड़े तंबू रे मांई पधार गया है, वे रवाना होगा सुरुंग। रवाने होगा। हाँ सा। हगई बा पोशाक पहन। हाँ। दरबार जान कियो ले लखी अब लेवां अमल। हाँ, मैं वो होगी। ताक डाढी मनवार ऊं लेवां। वाह। अब उण टेम रे मांई डाढी मनवार ऊं अमल री तैयारी करे। करे है। और हथाली में वो लखी बिणजारो अमल ले दरबार रे हामी प्रवेश करे और दरबार ने बड़बा याद आई है। फिर बट पहल के हामी गेट हामी अपन देख तो हम के देखन करी। हाँ। दरबार हामी ध्यान करे तो हगई बे राणी सा हामी। ओहो, हगई पोशाक। हगई सेठ री लड़की, बा हगई पोशाक। बा। थोड़ो मामूली घूंघट ऊंचो करियो। और दरबार कियो रे बिल्कुल ही मामलो तो गड़बड़ है। ओहो। अपणे सेम सेठ री लड़की बा जको राणी है और सेम ही उणिया रे आ। ओहो। हगई पोशाक है, हगई बा है सा। राणी आळा टाइप। वाह। राजा साहब फट देन बोलियो, लखी एकर मैं पाछो घरे। हाँ, जाना। गढ़ में जाना। वाह। राजा मन में ज्ञान करियो रे, बिल्कुल ही राणी आपां में धोखो करियो है। क्योंकि आप आपरी बात पार करनी चाहे। हाँ सा। जण या तो बठे कोई छोटे मतलब चादर है ओढ़ेड़ी, बिने हेठे या तो है बिस्तरा। हाँ। और आपणे बिलमा आई दीना है। राजा फट घोड़ा माथे चढ़ परार, हवा नवा पाछा गढ़ में पधार गया है। ओ इण बात रो पहलो भाग हो। ओ भाग आप लोगों ने किकर लागो कमेंट करन बता दीजो। अच्छो लागो तो वीडियो लाइक करजो, आगे भी शेयर करजो। इण बात रो दूसरो भाग हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, ज्यों ही मैं अपलोड करां तो सबहूँ पहला आप लोगों तक पहुंच सके। राम राम सा, धन्यवाद।